नाज़िन गंबट में सिंध सोशल फोरम के तरफा सीर खां बचाव लाइ ग़रीबनि ऐं मिस्किननि में गरम कपिड़ा विरहाया विया। तफ़सील ॾिसूं था बादशाह भंड जी हिन रिपोर्ट में। गंबट शहर में जिते मिस्किननि ऐं जेके बेपहुच आहिनि हिन सख़्तु सियारे जी मौसम में सिंध सोशल फोरम जे प्लेटफॉर्म तां उन जा जेके उहिदेदार आहिनि, जेके मेंबर आहिनि ऐं जेके तालके गंबट जी बाडी आहे, उहे गंबट शहर जे इर्द गिर्द जेके इलाइक़ा आहिनि जिते मिस्किन ऐं मज़दूर जेके पोरियत रहनि पिया, उन्हनि जे बचड़नि में ऐं उन्हनि में पाण में जेको आहे सो गरम जेके आहिनि, जेके स्वेटर्स ऐं जैकेट्स वग़ैरह विराइनि पिया। अचो त सिंध सोशल फोरम जी टीम ऐं जेके हितां जा मारूअड़ आहिनि उन्हनि सां ॻाल्हाईंदे त हुननि जो छा चवणु आहे। सोशल फोरम जे तरफ़ां जेको ही प्रोग्राम रखियो वियो आहे, स्वेटर आहिनि सर्दीअ में विराइण लाइ हिकिड़ो तमामु बहितरीनु कमु आहे ऐं हीअ कोई इंसानियत लाइ हिकिड़ी तमामु सुठी हिकिड़ी हेल्प आहे हिन सर्दियुनि जे मौसम में। ऐं हिननि जो कमु ॾिसी करे ऐं सर्दियूं विराइण ग़रीबनि में ऐं रस्ते वींदड़ में ग़रीब मिस्किननि में जिन जो इहो हक़ु आहे, सो हीउ तमामु बहितरीनु कमु आहे। असां हिन कम जे सोशल फोरम सिंध जी खे सारायूं था ऐं इन ई कम खे ॾिसी करे जेकॾहिं सरहंदीअ वारा आहिनि ऐं जेके तमामु अहल माण्हू आहिनि जिन वटि अलाह जो सभु कुझु आहे, उहे बि अहिड़े क़िस्म सां अची करे ग़रीब आहे पंहिंजे पंहिंजे इलाइक़नि में पंहिंजे पंहिंजे ॻोठनि में ॾींदा त केतिरा ई ग़रीब आहिनि सर्दीअ खां बची सघंदा ऐं केतिरा ई मुस्तक वीचारा हिननि सर्दियुनि खां बची पवंदा ऐं जेका दुआऊं तव्हांखे मिली सघंदियूं। जीअं त सिंध सोशल फोरम तरफ़ां अॼु हूअं त मुख़्तलिफ़ टेमनि ते इन फोरम तरफ़ां मिस्किन माण्हुनि जी, बेपहुचनि जी ऐं बेवाहनि जी इख़लाक़ी सोशल ऐं जेको बि वस ऐं वित में रहियो आहे उहो फोरम मुख़्तलिफ़ टेमनि ते मदद कंदो रहियो आहे। इन ई सिलसिले जी कड़ी में जेके कम गवर्नमेंट खे करणु घुरिजनि, छो जो जीअं ॾिसो था त किरोना जी सूरत हाल आहे, तमामु सर्दी जी सूरत हाल आहे, सिंध में मुआशी तमामु बदहाली आहे। इन लिहाज़ खां हिननि माण्हुनि वटि अॼु हिन ॻोठ में तव्हां ॾिसो पिया त काफ़ी माण्हुनि वटि पाइण जे लाइ जर्सियूं न आहिनि, पेरनि में चपल न आहे, मथे खे ढकण लाइ कुझु कोन्हे। सिंध जी सूरत हाल, ख़ुशहाल सिंध जी सूरत हाल अॼु इहा बीठी आहे त माण्हू असांजो ॿिनि वेलनि जी सही नमूने से मानी नथो खाई सके। मेहरबान और नहायत रहम वाला है। हमारे फोरम का नाम है सिंध सोशल फोरम और हम मुख्तलिफ जगहों पे मुख्तलिफ चीज़ें बांटते हैं। जब आए हैं इधर जैकेट्स और कोट्स वगैरह देने, इससे पहले राशन का भी आपको पता है, लॉकडाउन में हमने राशन वगैरह दिए। जो हमारा हाल है, क्योंकि जो हमसे कंट्रीब्यूशन होता है हम वो कलेक्ट करते हैं, कलेक्ट करके हम गरीबों तक पहुंचाते हैं। सिंध सोशल फोरम इंशाल्लाह ताला हमारा ये भी एक इशू है कि हम एहसास पैदा करना चाहते हैं लोगों में, लोग हमें क्रिटिसाइज़ ना करें, क्योंकि हम अगर एहसास पैदा करेंगे तो जो आला तबके के लोग हैं वो उन लोगों को भी थोड़ा एहसास होगा कि वो अपने इर्द गिर्द देखेंगे कि हमारे इर्द गिर्द कितने लोग गरीब रहते हैं। हमारा जो विजन है वो यही है कि अमीर जो लोग हैं, जो हैसियत वाले लोग हैं, उनको एहसास दिलाना है कि खुदा को माने, अपने करीब जो आपके हमसाए हैं उनको भी देखें, उन पे भी नज़र रखें। जी तो अॼु असां इन इलाइक़नि में अची विया आहियूं जेके सिंध सोशल फोरम जे तरफ़ां असां ग़रीबनि बेपहुच मिस्किननि में सर्दियुनि जे लाइ जैकेट्स ऐं स्वेटर वग़ैरह हिन वक़्तु तक़सीम कयूं था। काफ़ी टाइमनि में मुख़्तलिफ़ मदद कई। असां बस्ता वारनि खे अपील था कयूं त असां कोऑपरेट कयो ऐं हीअ जेको हिन वक़्तु असां ही सर्दियुनि जे लाइ ग़रीबनि ऐं बेपहुचनि जे लाइ जैकेट्स ऐं इहे विरायूं था, हिन में असां सां मदद कई वञे। छा आहे त सिंध सोशल फोरम असांजो प्लेटफॉर्म ते असां ग़रीबनि मिस्किननि बेपहुच माण्हुनि जी मदद कंदा आहियूं। असांजो जहिड़ो हाल हूंदो आहे असां पाण में दोस्त गॾिजी सॾिजी उहा काउंट करे पोइ असां का शइ वठंदा आहियूं। जीअं कुझु माइनि खे असां ॾाज ॾिनोसीं, वरी असां राशन तस्लीम कयोसीं, 400-500 माण्हू खे ॾिनोसीं। हाणे जो सियारे जी मौसम आई आहे त ग़रीब वीचारा माण्हूड़ा वीचारा जेके झूपड़ियुनि में वेठा हुआ, जेके सीउ खां ईअं सफ़ा सीउ उन्हनि खे वचोड़े वियो, असां उन्हनि जे लाइ इहा सूटर ऐं जैकेटूं खणी आया आहियूं। अॼु उन्हनि दोस्तनि खे असां पारायूं उन सूटर ऐं जैकेटूं। अञा असां में जहिड़ो हाल हूंदो असां इन्हनि माण्हुनि सां गॾु आहियूं। इन्हनि यतीमनि बेपहुच माण्हुनि सां असां सहारो थी बणिजंदासीं, हिननि जा बादू थी बणिजंदासीं। सिंध सोशल फोरम जिंदाबाद। कैमरामैन माशूक बंड सां गॾु बादशाह बंड, मेरान टीवी न्यूज़ गंबट।